ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ತಲ್ಲಣಿಸದೆ ಸಿರಿ ವಲ್ಲಭನ್ ಅಲಿಮನ ನಿಲ್ಲಿಸಿ ನೆಡವರಿಗೆಲ್ಲ ಜಯ ಎಲ್ಲ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರಗಳು ಮತ್ತು ಸ್ವಾಗತ ಅಯೋಧ್ಯೆಯ ರಾಮ ಜನ್ಮಭೂಮಿ ವಿವಾದದಲ್ಲಿ ನೂರಾರು ವರ್ಷದಿಂದ ಇದ್ದದ್ದು ನಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿರುವಂಥ ವಿಷಯಕ್ಕೆ ಅನೇಕ ರಾಮಭಕ್ತರಾದ ಹಿಂದೂಗಳು ಭಾರತೀಯರು ಸಾಧುಸಂತರು ಪರಿಸ್ ಅವರ ಎಲ್ಲರ ಪರಿಶ್ರಮದಿಂದ ಕಳೆದ ವರ್ಷ ಇದೇ ಪುಷ್ಯ ಶುಕ್ಲ ದ್ವಾದಶಿ ಎಂದು ಬಾಲರಾಮನ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಆದದ್ದು ಆ ಅಮೃತ ಘಳಿಗೆಯನ್ನು ನಾವು ಯಾರೂ ಮರೆಯುವಂತಿಲ್ಲ ಎಲ್ಲರಲ್ಲೂ ಮನದಲ್ಲಿ ಆ ಅಮೃತ ಘಳಿಗೆ ನೆನಪಿನಲ್ಲಿದೆ ಇಂದಿಗೆ ಸರಿಯಾಗಿ ಒಂದು ವರ್ಷ ಆಯಿತು ಅಂದು ನಾವು ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲೇ ಇದ್ದರೂ ಮನಸ್ಸು ಮಾತ್ರ ಅಯೋಧ್ಯೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡಿತ್ತು ಅದಕ್ಕೆ ಮಾಧ್ಯಮಗಳ ಸಹಕಾರವೂ ಇತ್ತು ಮಾಧ್ಯಮಗಳ ಮೂಲಕ ನಾವು ಕಣ್ಣ ಮನಸ್ಸು ಎಲ್ಲ ತುಂಬಿಕೊಂಡು ನೋಡಿದ್ವಿ ಅಂತಹ ಆ ದಿನ ನನಗೆ ಶ್ರೀರಾಮನ ಪ್ರೇರಣೆಯಿಂದ ರಾಮನಾಮದ ಗದ್ಯವೊಂದು ಹೊರಬಂತು ಬಂತು ಭಾವಪೂರ್ವಕವಾಗಿ ಹೊರಬಂದು ಅಕ್ಷರ ರೂಪದಲ್ಲಿ ಮೈದಳೆದು ನಿಂತಿತ್ತು ವಾರ್ಷಿಕೋತ್ಸವದ ಇವತ್ತಿನ ದಿನ ನನ್ನ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಬಂಧುಗಳಾದ ಶ್ರೀಮತಿ ಸರಸ್ವತಿ ಕುಲಕರ್ಣೆ ವಿಜಯಪುರ ಇವರು ತಮ್ಮ ಸುಮಧುರ ಕಂಠದಿಂದ ಈ ಗದ್ಯವನ್ನು ರಾಮಗದ್ಯವನ್ನು ವಾಚನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಈಗ ಅದನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಶ್ರವಣ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಇದರಿಂದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಆ ಗದ್ಯ ಶ್ರೀನಿವಾಸ ನಾನು ಶ್ರೀಮತಿ ಸರಸ್ವತಿ ಕುಲಕರ್ಣಿ ವಿಜಯಪುರ ಕಳೆದ ವರ್ಷ ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ಬಾಲರಾಮನ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆಯಾದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶ್ರೀಮತಿ ಶಾಂತಾರಘುತ್ಥಾಚಾರ್ಯ ಅವರು ಒನ್ನೂರ ಎಂಟು ಶ್ರೀರಾಮನಾಮವುಳ್ಳ ರಾಮಗದ್ಯವನ್ನು ತುಂಬ ಸುಂದರವಾಗಿ ಬರೆದಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರನು ಅನುಗ್ರಹಿಸಲಿ ಎಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಬನ್ನಿ ರಾಮಗದ್ಯವನ್ನು ಕೇಳೋಣ ತ್ರೇತಾಯುಗಮೂರ್ತಿ ಶ್ರೀರಾಮ ದಶರಥನಂದನ ಶ್ರೀರಾಮ ಕೌಸಲ್ಯಾಸುತ ಶ್ರೀರಾಮ ಇನವಂಶಜನೇ ಶ್ರೀರಾಮ सीतापतिये श्रीराम जानकीरमणा श्रीराम वैदेहि प्राणप्रिय श्रीरामा लक्ष्मणननुजा श्रीरामा भक्तवत्सला श्रीराम अयोध्यापुरवासी श्रीराम श्रीरामा जय राम श्रीरामा जय राम सरियूतीरवासी श्रीराम प्रजाप्रेमी श्रीराम पूर्वभाषिणी श्रीराम शान्तमूर्तिये श्रीराम प्रजापरिपालक श्रीराम रामराज्यनिर्मापक श्रीराम मर्यादापुरुषा श्रीराम पितृवाक्यपरिपालक श्रीराम वनचरप्रेमी श्रीराम राक्षसान्तका श्रीराम श्रीरामा जय राम श्रीरामा जय राम रावणान्तका वाली श्रीरामा वालीसंहारक श्रीरामा सुग्रीवपरिपालक श्रीरामा विभीषण उद्धारक श्रीराम यज्ञरक्षका श्रीराम सत्यनित्या श्रीराम समर्थने श्रीराम परिपूर्णा श्रीराम अहल्याविमोचक श्रीराम हनुमन्तानुग्रहि श्रीराम श्रीराम जय राम श्रीराम जय राम कपटनाटक सूत्रधारी श्रीराम सीतेगा परितपद श्रीराम वनवासी श्रीराम प्रसन्नवदना श्रीराम भरतभूमि चक्रवर्ति श्रीराम मैथिलियापति श्रीराम जानकी राम श्रीराम मृण्मयीपतये श्रीराम सीतानायक श्रीरामा पृथ्वीजापति श्रीराम श्रीरामा जय राम श्रीरामा जय राम लक्ष्मीरमणा श्रीराम सिया रामा श्रीराम वै देही श्रीराम भूमिजापति श्रीराम श्रीरामा जय राम कौसल्या श्रीरामा श्रीरङ्गपुरवासी श्रीरामा अञ्जनाद्रिवासी श्रीरामा पट्टाभिरामा श्रीरामा जटायुसंरक्षक श्रीराम श्रीरामा जय राम श्रीरामा जय राम शुभकर्णे श्रीराम मङ्गलकरणे श्रीराम सूर्यवंशी श्रीराम दिग्विजया श्रीराम वीरने श्रीराम सर्वान्तर्यामी श्रीराम ब्रह्मपूजिता श्रीराम क्षत्रियवीराक्षी श्रीराम वाल्मीकी श्रीराम शबरी अनुग्रह श्रीराम श्रीरामा जय राम ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಸಕಲ ಜೀವ ಹೃದಯಸ್ಥ ಶ್ರೀರಾಮ ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ಶ್ರೀರಾಮ ದರ್ಭಶಯನ ಶ್ರೀರಾಮ ಸೇತು ಬಂಧಕ ಶ್ರೀರಾಮ ಅಳಿಲು ಸೇವೆ ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಶ್ರೀರಾಮ ಶೋಕ ವಿನಾಶಕ ಶ್ರೀರಾಮ ಮೋಕ್ಷಪ್ರದನೆ ಶ್ರೀರಾಮ ಸ್ಮಿತವದನಾ ಶ್ರೀರಾಮ एकपत्निरुतस्त श्रीरामा भक्तपराधीन श्रीरामा श्रीरामा जय राम श्रीरामा जय रामा। अहल्या अहल्याशापविमोचक श्रीरामा पर्णकुटीरवास श्रीरामा नीलमेघश्यामा श्रीराम बिल्विद्याप्रवीण श्रीराम शिवधनुस्सुमुरिद श्रीरामा सीतापति श्रीरामचन्द्रा चन्द्रमुखकान्ति श्रीराम श्रीरामा परात्परा श्रीरामा निरुपमने श्रीरामा श्रीरामा जय राम श्रीरामा जय राम अयोनिजा श्रीरामा अमितपराक्रमी श्रीरामा रामभक्त श्रीरामा चक्रतीर्थवासी श्रीरामा यज्ञरक्षका श्रीरामा क्षमासमुद्रा श्रीरामा रामायणकथानायक श्रीरामा हनुमगे मुद्रिके मुद्रयुङ्कुरनित्ता श्रीरामा चिन्ताक्रान्ता श्रीरामा रामेश्वरा श्रीरामा श्रीरामा जय राम श्रीरामा जय रामा, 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 रामा सागरशयना श्रीरामा धनुष्कोटि श्रीरम हनुमानलित श्रीरम मातृप्रेमी श्रीरम काकासुरशिक्षक शिक्षक श्रीरम न्याय दोरक श्रीरम मन्थरे क्षमदान्रीरम हेबटनोत्त चिल्मे श्रीरम माय जिङ्केय संहस श्रीरम सीतान्वेषक श्रीरम लवकुशरपित श्रीराम चित्रकूटवासी श्रीराम जनकपुरि अळिय श्रीराम गुरुभक्ति तोर श्रीराम रा प्रकृतिप्रिया श्रीराम रामराजभूषित राजा राम अयोध्ये निन्ता बालराम कट्यहनुम कृष्णा श्रीराम कट्यहनुम कृष्णा श्रीराम कट्यहनुम कृष्णा श्रीराम ಶ್ರೀ ಭಾರತೀರಮಣ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣಾಂತರ್ಗತ ಶ್ರೀ ಸೀತಾರಾಮಚಂದ್ರಾರ್ಪಣಮಸ್ತು ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಇದುವರೆಗೂ ಆಲಿಸಿದ ರಾಮಗದ್ಯವನ್ನು ಶ್ರವಣ ಮಾಡಿದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರನ ಅನುಗ್ರಹ ಆಗಲೆಂದು ರಾಮನಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇನೆ ಶ್ರೀರಾಮಾರ್ಪಣಮಸ್ತು